सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। सड़क परिवहन और राजमार्ग मंत्री नितिन गडकरी संसद में पेश कैलका नया वाहन स्क्रैप पॉलिसी अब 15 बच्छर से बेसी पुरान वाहन सड़क पर न चलत। देश भर में लगत ऑटोमेटिक फिटनेस सेंटर। जल्दीए सभे टोल प्लाजा के भी खत्म कर देवल जायत। अब कोई बैंक में पैसा न डूबत। बैंक डूबला पर 90 दिन के अंदर भेटाए ग्राहक के पैसा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी पुरुलिया में चुनावी सभा के संबोधित करैत कहलका कि ममता अब बस कुछ दिन के हथन। लोकायुक्त से फर्जी शिकायत कैला पर हो सका है 3 बच्छर के जेहल। कोरोना के चलते गुजरात के 8 गो बड़गर शहर के स्कूल कॉलेज बंद कर देवल गए। फटल जींस वाला बयान पर उत्तराखंड के मुख्यमंत्री तीरथ सिंह रावत विवाद में घिर गलन। खासकर महिला दे रहलन है उनकरा सोच बदले के राय। मुख्यमंत्री मांगलन है माफी। बिहार के मगहिया पान अब ब्रिटेन, अमेरिका, फ्रांस निर्यात करल जाए। 22 मार्च के इबे बिहार दिवस पर बिहार के स्कूल में कोई कार्यक्रम न आयोजित करल जाए। अब अपन राज्य में भी मास्क न लगावे पर ठोकल जा रहा है जुर्माना। स्पेन के सांसद दया मृत्यु कानून पास करे वाला दुनिया के 7वां देश बन गेलक। रूस अमेरिका से अपन राजदूत बुला लेलक। नेपाल भारत के साथे जल्दीए शुरू करत परिवहन सेवा। यूएनओ कहलक है कि वायरल बीमारी लेखा कोरोना भी मौसमी बीमारी बन जाए। अफगानिस्तान में एगो हेलीकॉप्टर दुर्घटना में वहां के 9 गो सैनिक के मौत हो गलक। माली में झड़प होल जकरा में 33 सैनिक के मौत हो गलक। तंजानिया के राष्ट्रपति जॉन मुगुफुलू के निधन हो गलक। वो 61 बच्छर के हालत। गया में कक्षा 2 से 10 तक के लेल कैचअप कोर्स ट्रेनिंग शिक्षक सभे के देल जा रहा है। गया से डाल्टेनगंज रेलवे लाइन बिछावे लेल नई रेल लाइन निर्माण संघर्ष मोर्चा इमामगंज के गांधी मैदान में 1 दिवसीय धरना देलक। गया जिला में अबले 80,000 लोग लगौलन कोरोना के वैक्सीन। पानी भरल बाल्टी में गिरे से टेकारी अलीपुर थाना के बहेलिया गांव में 1.5 बच्छर के लड़का सत्यम के मौत हो गया। और कुछ खेल के समाचार। चौथा T20 में भारत इंग्लैंड के रोमांचक मुकाबला में 8 रन से हरा के सीरीज 2-2 के बराबरी कर लेलक। फाइनल मैच हारे पर पहलवान रितिका फोगाट कर लेलन आत्महत्या। शूटिंग विश्व कप आज से दिल्ली में आयोजित। भारत के घुड़सवारी टीम विश्व कप लेल क्वालिफाइंग कर गेलक। ऑल इंग्लैंड बैडमिंटन चैंपियन के क्वार्टर फाइनल में पहुंच गेलन सिंधु और लक्ष्य। जहां तक मौसम के सवाल है, गर्मी धीरे धीरे आ रहा है। बाकी मौसम से बेसी कोरोना के प्रकोप देश भर में फिर से बढ़ रहा है। कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, बाहर से घरे अला पर निमन से हाथ साबुन से धोती। चली चली अपने सभे के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।